नमस्कार प्रणाम। जय भोजपुरी जय भोजपुरिया समाज। एगो महेंद्र मिश्र जी के लिखल पूर्वी बार रउआ सबके सुनावे के प्रयास करतनी। यदि अच्छा लागे तो लाइक शेयर जरूर करब सबे। हर कच काच कलियन पर भंवरा लो भइले, काच काच कलियन पर भंवरा लो भइले, मोर संवरिया रे घोर में घोर मिरसलेस, मोर संवरिया रे घोर में घोर मिरसलेस। मद भरी आँखिया के जुल्मी नजरिया, मद भरी आँखिया के जुल्मी नजरिया, मोर संवरिया रे जुल्मी बा घुघुरा लकेश, मोर संवरिया रे जुल्मी बा घुघुरा लकेश। हमके लोभावले श्याम तोहरी सुरतिया, मोर संवरिया रे आँखिया से बिसरे न भेष, मोर संवरिया रे आँखिया से बिसरे न भेष। कहत महेंद्र श्याम मोहले परानवा, कहत महेंद्र श्याम मोहले परानवा, मोर संवरिया रे नेहियाला गा के काहे छोड़ी देले देश, से नेहिया लगा के काहे छोड़ी देले देश, से नेहिया लगा के काहे छोड़ी देले देश। नमस्कार।